ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमः। अथ श्रीमन्नारायणीयम् 59तमं दशकं रासक्रीडावर्णनम्। केशपाशधृतपिञ्चिकाविततिसञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिकाललितमङ्गरागगणसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चितमुदञ्चदंशुमणिनूपुरं रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे। तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले गण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरासकलसुन्दरी युगलमिन्दिरारमणसञ्चरन् मञ्जुळान्तदनुरासकेलिमयि कञ्चनाभसमुपदधाः। वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदागतितमाकलय्य कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशलविलासिनि शतसमावृता नाकतो युगपदागता वियतिवेगतोतसुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागकदियोजना लोभनीयमृदुपादपातकृततालमेलनमनोहरम् पाणिसङ्क्वणितकङ्कणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजं श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलिरसडम्बरम्। श्रद्धया विरचितानुगानकृततारतारमधुरस्वरे नर्तने तललिताङ्गहारलुलिताङ्गहारमणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमलमुन्मिषद्दिविशताङ्गुलं चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोह सवधूकुलं स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमंसमवलम्बते स्म भृशकान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसारनवसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुजमञ्चितोरुपुलकाङ्कुरम् कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलं पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पूगचर्वितरसामृतम् इन्दिराविहृतिमन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य दधुरङ्गणा किमु न सम्मदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतं ब्रह्मसम्मदरसाकुला सदसि केवलं न ऋतुरङ्गणाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषाम् अपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं ब्रुवे मोदसीं निभुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलिसंमृदितनिर्मलाङ्गणवघर्मलेश सुभगात्मनां मन्मथासहनचेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदाकलितमूर्तिरादधितमारवीरपरमोत्सवान्
केलिभेतपरिलोलिताभिरतिलालिताभिरबलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुनाम विहृतिव्यधाः काननेऽपि च विसारि शीतलकिशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसितविलासिनि शतविमोहनम् कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवं कमपि योगी गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीयरूपकमणीय कृष्ण परिपाहि मां भक्तलोकगमनीय रूपकमणीय कृष्ण परिपाहि मां भक्तलोकगमनीय रूपकमणीय कृष्ण परिपाहि माम् इति श्रीमन्नारायणीये रासक्रीडावर्णनन्नाम एकोनसप्ततितमं दशकं समाप्तं। नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते। सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द।